पवित्र वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मिन् पुण्डरीकाख्य सर्वपाप हरो हरे पापहं पापकर्माहं पापतमा पापसम्भव त्रायिम पुण्डरीकाख्य सर्वपाप हरो हरे नमः श्री हरे नमः श्री हरे नमः श्री हरे प्रणाम चले माधव माधव वाचे माधव माधव हृदे स्मरन्ते साधव सर्वे सर्वकार्ये सुमाधव नमो श्री माधव नमो श्री माधव नमो श्री माधव प्रणाम गुरु मंत्र जप मन्नाथ श्री जगन्नाथ मद्गुरु श्री जगद्गुरु मतात्मा